हे स्पेशल पताल के चटनी, देख सकथो, चीला रोटी और पताल के स्पेशल चटनी। त संगवारी हो, चलो नाश्ता कर लेथन। आप मन भी आ जाओ नाश्ता करे बर। संडे स्पेशल में बनाए हों, ये देखो, चीला रोटी और पताल के स्पेशल सिलपट्टी चटनी। त संगवारी हो, आज के चीला रोटी और पताल के चटनी वाले स्पेशल ब्लॉग आप मन ला कैसे लगिस हे? संडे स्पेशल में चीला रोटी और पताल के सिलपट्टी चटनी वाले ब्लॉग वीडियो आप मन ला अच्छा लगिस होही, लाइक शेयर कमेंट कर दुहू। चैनल में नवा हो सब्सक्राइब कर लुहू, इंस्टाग्राम फेसबुक में फॉलो कर लेना और ढेर सारा मया दुलार दिखाना। तो मिलूँ आप मन से अगला वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय संगवारी हो, बाय बाय। त जय जोहार, नमस्कार संगवारी हो, आप मन के स्वागत है मोर यूट्यूब चैनल के नया ब्लॉग वीडियो में। आप मन कैसे हो? मैं तो बहुत मस्त हूँ और आशा करता हूँ कि आप सब झन भी स्वस्थ हो, मस्त हो। त संगवारी हो, आप मन मोर चैनल में नवा, बिल्कुल सब्सक्राइब कर लेना, वीडियो लाइक कर देना और इंस्टाग्राम फेसबुक में भी फॉलो कर लुहू, है ना। त संगवारी हो, देख सकथो, मस्त से रिमझिम रिमझिम फुसफुसी वाले पानी गिरत हे। और आप मन डहर पानी गिरत हे कि नहीं गिरत हे, कमेंट करके बताना। 8 बजे है ना, तब मैं अपन ब्लॉग ला स्टार्ट करत हों। और आज त संगवारी हो, देख सकथो, मस्त से चावल आटा, कनकी पिसान जेल बोलथे ना हमर छत्तीसगढ़िया में, तेला ये देखो निकाल ले हों और एला बर्तन में ऐसे डाल लेना है। तो अतका कन चावल आटा ले लेथों और एमा का का डालहूँ आप मन देखना। तो ये देखो संगवारी हो, एमा डाल देथों नमक, एमा डाल दूहूँ ये दे धनिया, पत्ती धनिया। ज़्यादा कुछ डालना पसंद नहीं है, सिंपल से बनाथों चीला ला। और एमा डाल दूहूँ ये दे पानी, ये देखो पानी ल डाल देथों ऐसे, और एल मस्त से अच्छा से मिला लेना है। मैं हाथ से नहीं मिलाऊँ, मैं चम्मचे से मिलाथों, मोला ज़्यादा हाथ से मिलाना पसंद नहीं है। त एमा अउ पानी डाले लगही, जैसे। त संगवारी हो, ये चावल आटा ला अच्छा से घोल लेथों, त आप मन ला दिखात हों, है ना। ये देखो संगवारी हो, मस्त से। तो इसे ढक के 10 मिनट के लिए छोड़ देथों संगवारी। चलो, एला रेस्ट करन देथन और चटनी बनाबो, चटनी के तैयारी करबो। अउ का का डालहूँ चटनी में, आप मन देखना। संगवारी हो, देख सकथो, पताल के चटनी बनाहूँ। त सिल में नहीं बनाओं, मिक्सी में बनाहूँ, काबर कि सिल के जुगाड़ नहीं है। त एमा पताल के चटनी बनाए बर ले ले हों ये दे पताल चार ठो, अउ ले ले हों हरा मिर्ची, ये दे मीठा लीम, मीठा लीम पत्ता डालथों मैं ह चटनी में, ये लहसुन, अउ ये है हरा धनिया। त संगवारी हो, ये देख सकथो, अतना ही सामान डालथों मैं ह, सामग्री डालथों पताल के चटनी में। आप मन का का डालथो बताहू, है ना। सबसे पहले धो लेना है पूरा सामग्री ला। ये देखो, ये है धनिया और ये है हरे मिर्ची और ये टमाटर और ये मीठा लीम, लहसुन। ये ऐसे धो धो के ले हों सामग्री ले, तेला अच्छा से धो डरे हों। संगवारी हो, देख सकथो, एदे टमाटर, मिर्ची, लहसुन, पत्ती धनिया, मीठा लीम, एदे नमक, अतना जो भी चटनी में लगही, तेल मस्त से सुधार ले हों। अब एला करना का हे, ये देखो, ये हे चटनी बाउल, एमा पूरा सामग्री ला डाल लेथों। सबसे पहले डालहूँ टमाटर, लास्ट में डाल देना है नमक। देख सकथो, पूरा डाल डरे हों सामग्री ला। अब एला ढक्कन लगा के पीस लेना है। देख सकथो संगवारी हो, हमर पताल के चटनी ह बन के रेडी हो गे हे। और कोई कोई कमेंट करथे कि पताल के चटनी ला छत्तीसगढ़िया मन सील म पीसथे, त ते कैसे मिक्सी में पीसथस ऐसे करके। त संगवारी हो, हमर घर सील नहीं है, है ना, मेन बात, तेकर वजह से मैं ह मिक्सी में पीसथों, मिक्सी है हमर घर। त संगवारी हो, आप मन पताल के चटनी ला कैसे पीसथो और बताना आप मन कमेंट करके। पताल के चटनी बन के एकदम रेडी हो गए है। चलो त गरमा गरम चीला ला उठा लेथन, त आप मन ला दिखात है ना। कोन कोन ला पताल चटनी पसंद आथे, कमेंट करके बताहू। देखो, तवा ल मस्त से साफ कर डरे हो संगवारी हो। गैस जला ले हो और एमा मड़ा दे हो तवा। और कोई कोई कमेंट कर रहिस हे हमर यूट्यूब फैमिली में से, छत्तीसगढ़िया हस त चूल्हा में काबर नी रांधस, ऐसे करके। त चूल्हा जलाए के जुगाड़ नी जमे संगवारी हो, काबर कि हमर मन तो देखे हो ना, भवन में रहिथन, त चूल्हा जलात नी जमे, त गैस में रांधथों दे। अरे पूरा पानी भी सुखा गे हे, देखो सुखावत हे। चीला बर जो बैटर बनाए रहेन ना, हमन ह रेस्ट करे बर छोड़े रहेन, ते मस्त से रेस्ट कर ले हे बढ़िया से। तो चलो गरमा गरम चीला बनाबो, ताहल गाना गाबो। चलनी कस छेदा छेदा, चीला रोटी ताय जी। देवरवा बाबू मोरे गुलिल गुलिल खाए जी, ने? त संगवारी हो, ये देखो चीला बनाए बर रेडी हो गए हे। तवा हमर गरम हो गए, एमा हल्का से तेल लगा देथों कुछ इस प्रकार से। और ये देखो बैटर भी बढ़िया से रेडी हो गए हे, एक नंबर से। ऐसे अब एला तवा में फैला देना है। देख सकथो संगवारी हो, अब एमा ऊपर से ऐसे हल्का हल्का से तेल छिड़क देना है। अब एला ढक देना है 5 मिनट के लिए। त संगवारी हो, 5 मिनट हो गए हे। त देखो, ढक्कन ला हटा देथन। ये देखो, एक नंबर से पक गए हे। त संगवारी हो, एक तरफ से पक गए हे, त एला पलट के दूसरा साइड से भी सेक लेबो। से बैटर ला, अउ एमा हल्का से तेल छिड़क देना है ऐसे। ओला ढक के 5 मिनट पका लेना है। संगवारी हो, 5 मिनट हो चुके हैं, अब ढक्कन ला निकाल लेथन। ये देख सकथव, मस्त से हमर चीला रोटी बढ़िया सेका गे, एक डहर पक गे हे, तब निकाल लेथन। बढ़िया तवा ल छोड़ चुके हे। अब अइसने में करना का हे, एला पलट देना हे। और ऐसे देख सकथो, एक डहार ले सेका गे हे, तो दूसरा डहार ले पलट के भी अच्छा से सेक लेना हे। त संगवारी हो, अब दूसरा साइड से देखो, मस्त से सेका गे हे, तब पलट ले हूँ। देख सकथो, प्लेट में निकाल ले हूँ। ये देख सकथो, बढ़िया से फैला ले हूँ पूरा बैटर ला। और ये हल्का से तेल छिड़क देथों, ढक्कन लगा देथों एमा। ढक्कन लगा के 5 मिनट पका लेना है। त संगवारी हो, 5 मिनट हो चुके हे, त ढक्कन ला निकाल देथन। और ये देख सकथो, बढ़िया से चीला रोटी ह पक गे हे एक साइड से, अब दूसरइया साइड से पलट लेबो, है ना। तो ऐसे पलट के सेक लेबो। त संगवारी हो, देख सकथो, तीन चार ठन चीला बना के एकदम रेडी कर डरे हूँ। और ये है स्पेशल पताल के चटनी, देख सकथो, क्या मस्त यम्मी लगत ना, एक नंबर सुपर टेस्टी यम्मी दिखत संगवारी हो। त संगवारी हो, ये देखो, देख सकथो आप मन ह, चीला रोटी और पताल के स्पेशल चटनी ह सीजी स्टाइल में, मोर स्टाइल में बन के एकदम रेडी हो गए हे। त आप मन भी आ जाना खाए बर। और संगवारी हो, कोन कोन ला चीला रोटी पसंद आथे, कमेंट करके बताना। मोला तो पसंद है भाई, सीजी स्टाइल के जितना भी नाश्ता है ना, मोला बहुत ज़्यादा पसंद आथे। त संगवारी हो, चलो नाश्ता कर लेथन। देखो, चीला रोटी और पताल के स्पेशल सिलपट्टी चटनी। त संगवारी हो, आज के चीला रोटी और पताल के चटनी वाले स्पेशल ब्लॉग आप मन ला कैसे लगिस हे? अच्छा लगिस होही, लाइक शेयर कमेंट कर दुहू। चैनल में नवा हो, सब्सक्राइब कर लुहू। इंस्टाग्राम फेसबुक में फॉलो कर लेना और ढेर सारा मया दुलार दिखाना। तो मिलूँ आप मन से अगला वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। बाय संगवारी हो, बाय बाय।